हाके पार तेरी भेलौ न सौलखी आज दीनाई मारा पाक दुलारी भेलौ दुलारी गे आजू के अब दीना। बारह देरी लागल सनकिया। पोखरी गई नरपत लागल। लागल दुलारी गे पोखरी के हीना रातो। हे पार देवी, हे लहुन सौलखी, पोखरी गेली, नरपत भाइलौ। भेल सौलखी गे, आजू के केरा, अब दीना। गोर लागल। गे गे की करे रही गे गे? गोर लागै छियौ। और ठीके छौ, गोर लागै छै तऽ गे करे की रही गे त? पानि भरे। पानि भरे रह? हाँ। एते काल से पानि भरे रही आँय? तब की करे? किया एते लेट भेलो? आन दिना तऽ सवेरे चलि आबे रही आगे। रानी माँ। हाँ। एक चाप में यल्लू उखड़े रहे। वह देखे लागल। एगे एगे, लाज नहि होइ छौ? अल्लू खा छै तऽ लोक देखै छै। आगे तू एहन छी? एगे। आँय? एने सुनी ने। हाँ। ई ललको आलू उखाड़ आ तै तू दे मार चाट का मुंह फाड़। आगे एगे, आलू खाते तऽ लोक देखते जे आलू खा रहे छै। आगे तो लाज होइ छौ? तू की करे रे? आलू खा रहे छै तऽ लोक देखै छै ओकरा जे हे आलू खा रहे छै। तू एते बुड़बक छी? एक एकरा आलू उखाड़ा भेज दी। एगे, तू केहन छी गे? तो आलू खा रहे तऽ तू खड़ा भए के देखै रही? एगे, तू झूठ क्या बोले छी? उठ जल्दी। हेगे ए, तोरे बिगाड़ल इहो छोड़ी छै। इहो थोड़े ने हेगे। एगे एगे, मारै छिके? नहीं, ए आलू खा रहे रहे, देखै रहे। तू रखबार छी आगे? एगे, कोरा कोरा दियो लड़के। लाबा ने, कहाँ छौ? आ एकरा हम देह के ससार देबै एकरा। एगे रानी माँ। हाँ। ई वे खेत में दलको आलू उखाड़ आ तू मार दू चाट दही मुंह फाड़। आगे एगे, आलू तू उखाड़ लही कि उखाड़े देखै रही? छौ छौ। आ तू खारे रही? छौ, लोग सब उखाड़े रहे, तू आ देखे। लोग खारे, तू देखै रही? तू केहन चीज आलू खारे रही, देखै रही? हे बोले। आगे एगे, आलू खारे रहे, तू देखै रही? एकरा देखैये ने भेजली है। तू देखै रही? आ ई आलू देखली केहन छै? हाँ? ई आलू केहन छै? हाँ? एके छोड़ी तो देखै रही। उठ उठ जल्दी, थोड़ा आलू देखा दे छौ। आलू है गे। उठ उठ जल्दी, आलू देखा दे छौ तोरा। आलू उखाड़े छै उखाड़ आलू दे। आलू खारे छै? नहीं हो बाबू। हाँ? आलू खारे छै? नहीं। तू खा के बतला के दिया आगे। हे घास खा छै, हे हे थर छै ने घास खा मत तो। उठ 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 उठ, उठै छै केने? तू आलू खा रे आगे। हे चल गे। उठ या करे करे बिगड़ छै के उठै छै केना? ठंडा में वो छोरा से मारी ते, वो छोरा से। ओ छोरा हमर कर्जा खेने छै, हे गे? हे गे? ओ छोरा हमर कर्जा खेने छै गे। ओ छोरा करै छै बदमाशी। तोरा जते भेजै छियौ तऽ कहियो कहतै आलू खाने रहै, कहियो कहतै जिलेबी तोड़े रहै। रुकी ने बतबै छियो। आइ गे? रुकी ने बतबै छी। तो लट्ठे के लगबै लए आबै छौ की आइ के? हँ? रुक ने बतबै छी। की घसकल जाइ छै कतऽ? आइ गे? आगे रानी माँ, रानी माँ। हाँ गे। आगे रानी माँ। एने आ ने, तोरा देखा दै छियौ, आलू खा दै छियौ। आगे अब नहीं रहबो तोरा के महल में, रेल में डूबोगे। एने आ, एने आ ने। आगे रानी माँ, अब नहीं रहबो तोरा घर में नौकरी, रेला में कटमोगे रानी माँ। ए, ए। ए गे, एने आ। जाइ छियौ। एने आ ने, आलू खा दै छियौ। एहि चाप में पैर में कटि जेबो, रेल में डूबि जेबो जाके। ए गे। हाँ। एने आ ने। आब नहीं रहबो तोरा के नौकरी। एने आ, हे गे सलखिदा। नहीं रहबो। आब नहीं मारबो हे गे। नहीं एक मार। छोट से गे पो सलियौ सोलखिया, तरुणी गे जा बन करालियौ, आज करै छै गे हमरा संग मजाक। बनाई रहबो गे रानी माँ, तोहरो गे महल में गे रहबो। एने आ ने। करबो शादी गई दोसारो गईना नगा ए। ए गे। हाँ। तब चल जइहे दोसरे नगर, चल जइया ने, अब तोरा दोसरे नगर भेजबो। अखन ट्रेन के समय रहते तो तोरा देखा देतो कटि। या ने तोरा हम ही मारि दै छियै एतया ने। मारभी नहीं ने। नहीं मारबो एतया। एक बेर नाक पकड़ जी लेते। हमे नहीं छै, तू लग में या ने हमरा। नहीं मारभी। नहीं मारबो गे या ने। एके जल्दी आ। ए गे रानी। हाँ। कल के तोरा रानी के खल्लर। एगे एगे लाज नाही लागै सलसलाखिया एगे। ए ए, छोरा से ठंडा में कतिल भटर भर भटर भर करे छै। थोड़ा तोहर के छियौ? भतीजा छी। देखै छौ? ए गे रानी माँ। हाँ। तोरा ननिहर से चूड़ी एलो। एगे, छोरा तोहर भतीजा छियौ। ए गे, एगो छोरा दियर हेतै, एगो बेटा हेतै। एगे, तोरा आँख के पानि गिर गेलो आगे। पहिले हे पीढ़ी ने हाथ में नीक लागै छै। हमर हाथ? मारिए ने। तखन से कतऽ रही? हे पीढ़ी ने पे हे एगो ओकरा तऽ हम बच्चे में जहर खिया देतियै। तोरा जे एहन जानतियो ने तऽ तोरा तऽ अखनियो हम कूट के मारि देबो। यही पहले पीन ने। हमे पिन्हा ने। मार भी नहीं। हे गे। हाँ। तोरा सन के और लोग नहीं छै। हे हे कनी पकड़ दबा ओकरा। हे गे, मरद नहि छौ तोरा के? के पकड़े वाला मरद छौ कहि ताबे ले। ए पकड़ा तऽ हो। पकड़ा ने एकरा। कहीं न पकड़े लेके। तोरो के ही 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 करे छौ। नहि छौ। रानी माँ। हाँ। यही चूड़ी ले तू। चूड़ी किन के लाबलिया? किन के लाबलिया? ए तोरे ननिहर से लो। हमरा ननिहर से अपना चूड़ी किन के पीने में खल्लर उधिया गेल। तब न करियो निमक चटा के मार देती। आ तोरा की करतियो? आगे? हे गे रानी माँ। हाँ। एगो माता राम कहल के रानी के हाथ नहीं निक लागे छै। हे गे, बुझी न माता राम केहन रहे। ओ जाने छै तब न कहे रहे। आ तोरे सनक नहि ने छै। ओहि छोड़ी के किया न मारे छै? हे गे? हे गे, तहूँ ओकरे सनक भए जेबही। बुझली ने? तू तो ओकरा से बढ़ जेबही गे। हे गे, एकरा एकरा तऽ एतेक एतेक बड़ बेटा भतीजा छै ओकरा। रानी माँ तू पहले पूछती ने किया लेट भेलो। तोरा पूछलियो न, तू कहै छै हम आलू खा रहियै ने तऽ हम देखै रहियै। रानी माँ। हाँ? हे गे कहे रही बड़ा रे बड़ा अपटपटी के तरह। हाँ। आ टूट गेलो तारा कि छूट गेलो बड़ा। हे गे, से की भेलै गे? आगे? कहबो तऽ लाज लागे छै। किया? बाप रे करी हमर नहिरा। हाँ। बड़का मकान वाला छै। तऽ की भेलै हमर नहिरा मकान वाला नहि छियै? हे गे रानी माँ। हाँ। तोहर नहिरा के बात तऽ कह। अगे तू नहि देखलिया? तू देखलियै ने हमर नहिरा केहन छै? केहन छौ? मकान के घर छौ। पहले सुनी ने, पहले भागे के रास्ता खोजे दे। आगे रानी माँ। हाँ। हे गे तोरा के भागे। हे गे, हमरा भाय के देखलियै? कोई फूट गेल। हे गे, हे। फुटिए गेलो गे रानी माँ। आगे रानी माँ। आगे तोरा के भागे कोई फूट गेल। कितने कलोगे रानी माँ। आगे रानी माँ। कने छी गे? तोहरा के भागे कोरिया फुट गेलो। फुटिए गेलो गे हे गे, हे। तोरा कोरिया नहि भेलौ? कह पला के जमाना छै बाबा। आँय? तोरा भाय के कोरिया नहि फुटलौ? अगे हमर भाय की करलक जे कहली कोरिया फुटि गेलौ? हे गे रानी माँ। हाँ। आइ तोहर भाय तोरा कन भरदुतिया आबै छै। हे गे, हमर भाय हे गे पोतीपुर के राजा छियै। से तऽ सब देखलक। हे गे हमरो जे भैया सौलाखिया पोतीपुर के राजा के छियै। नाम छियै गे ज्योति के महाराज। ए हे गे हमरो जे तोहर भाय कथी से आबै छौ? हे गे, हमर भैया जब आबै छै ने, हाँ। तऽ हे गे, एहि पोपीपुर के, पंपापुर के लोग देखै छै जे जयमंत रानी के भाय आबै छै। आइयो देख लेलक। के देखलकै? ओकर नाम बोल ने। हे, आ सबके पूछी नी, तू ओने छोरा के पूछी नी। कोन छोरा के? उएह सब। ओ छोरा तोहर दादा छियै। एने आने। हे गे रानी माँ। हाँ, एहो, एकरा पकड़े लगे छै, तुरंत ही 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 करे छै। एकरा कनिटा पकड़ दे ने, एकरा हम देखा दै छी। रानी माँ। हाँ। हे गे रानी माँ। हाँ। तोर भैया मार्शली से सनेश ला के आबै छै। एगो तू कतऽ देखली भैया के मार छेला? ए लुच्ची गाछ के कोन पछो खराब है? एगो तू एना बोलै किया चाहिए? तू तऽ अनदिना एना नहि बोलै रही। आइ कुछो खैलही हँ? आ ठंडा जे छै रानी माँ। हाँ। आ नहीं विश्वास है छौ, तऽ चल घर, देखी तोर भैया आबै छौ कि नहीं। भैया आबै छै? अपने चिकरत तो हे गे। हे ने, सुनी, आ नहि जाइए तऽ तोरा झाँटि के डेरा से बाहर कए देबो। तोरा अपने चिकरत तो गे बहिन, सनेश उतार, सनेश उतार गाड़ी पर से। भैया ठीके आबै छै सुलखी दा? आ नहीं विश्वास है छौ तऽ चल तू महल। ठीके छै, चल तू। हाँ, ये चलिए जे दिलकैन रानिया, अपना के माँ हलिया के ताने। चल देला कई मांगा चलिए मैं भेलन बाबू सा अपन हो मनवा हो चाला लो। चल बाबू या पानो हो आ आ हे कथा चल रानिए जी, धापने हो तो सरबाय चलाई। चल गेला कइया गंगा लगे। एक धाम पर नारानी दामन हो दोसारा हो धापई या बते पर दाम धाम या बाबू दाम या पनो भावा दान हो जी। हाथ चूड़ी प्रेम गेलै हो भैया अपन हो भगवान। हे। आइए, अब भी महानदानी बाबू सोनू कुमार, खुशबू कुमारी, इन दोनों ने भगवान के दरबार में शानदार 21 रुपए भेजे हैं। ऐसी महान दानियों को बाबा धर्मराज की ओर से लाख लाख धन्यवाद। माँ सरस्वती विद्या की भंडार दे। आए आहो डन करबा त कल्ला जबनिया में, नहीं त की हेतै मास्टर साहब? अनत चचरी पाचरबा मंगनिया में। नित चचरी पाचरबा मंगनिया।